नेबुआ नवरंगिया वार्ड संख्या 11 के जिला पंचायत पद के प्रत्याशी कदम से कदम मिला के चलने वाले अभिमन्यु गौतम को जिताएं और क्षेत्र का विकास कराएं। ये चाचा ये चाची न भूले के बा न भुलाए के बा, अभिमन्यु गौतम की अब की जितावे के बा और क्षेत्र के विकास करावे के बा। अभिमन्यु गौतम जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, अभिमन्यु गौतम जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, क्षेत्र की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गौआ नगरिया में शोर बावे हो, आईन करे चर्चा चारू ओर बावे हो। गौआ नगरिया में शोर बावे हो, इन करी चर्चा चारू ओर बावे हो। युवा शक्ति के यह पहचान हवे हो, युवा शक्ति के यह पहचान हवे हो। अरविंद गौतम गरीबवन के शान हवे हो, अभिमन्यु गरीबवन के शान हवे हो। ये चाचा ये चाची न भूले के बा न भुलाए के बा, अभिमन्यु गौतम की अब की जितावे के बा और क्षेत्र के विकास करावे के बा। आवेला जनता प दुख जब हो, रहेले खड़ा सन्मुख तब हो। सगरा गरीब पे देले ध्यान, नेता न हवे पूजा बेटा सामान। सब जनता के लिए अभिमान हवे हो, सब जनता के लिए अभिमान हवे हो। अरविंद गौतम गरीबवन के शान हवे हो, अभिमन्यु गरीबवन के शान हवे हो। अभिमन्यु गौतम जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, क्षेत्र की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राखे न भेद जाति धर्म से हो, खुश रखे सबके अपना करम से हो। जनता खातिर हरदम खड़ा रहे, चाहे मैटर कितनो बड़ा रहे। विपिन भूषण के लिए अभिमान हमें हो, विपिन भूषण के लिए अभिमान हमें हो। अरविंद गौतम गरीबवन के शान हमें हो, अभिमन्यु गरीबवन के शान हमें हो।